तो आज भाई मेरे साथ ऐसा कुछ हुआ जिसकी मैं कभी उम्मीद नहीं करती। तो राम राम सारया नै। तो सुबह की हो चुकी है शुरुआत, और भाई अक्षित उठ लिया था, तो अक्षित के उठने के बाद ही हमारी दिन की शुरुआत हुआ, क्योंकि मेरा कैमरामैन यू ही है। उसके बाद यू बोल्या, मेरी भी क्लिप बना दो, तो यू भी उठ लिया था। और देखो भाई, इसकी सवेरी सवेरी नौटंकी चालू हो जाए। मैं नू कहूँ थी, मखा चुप हो जा भाई तू, मखा नू ये नौटंकी करके ना दिखाया कर। और यू फेर भी नाच के दिखाण लग गया। और यू कर रहा, हेलो गाइज, आप सब कैसे हो? और मेरी दिन की शुरुआत होती है दूध पीने से, क्योंकि एक बार तो इन्नै दूध पी लिया था, बोहड़ का you clip बनवाण का मेरा दूध ठा के लेकर आया। उसके बाद यू नहा धो लिया था, नहा धो के नै यू जूते पहरन लग रहा था। जूते पहर के नै यू हो गया था स्कूल के लिए रेडी। और भाई जूते जाते यू आपूं पहर लै कपड़े कुपड़े, इस टाइम मैं पहरा दिया करूँ। उसके बाद मट्टू भी जूते ठा के खड़ी हो रही थी और या नू कह रही थी, मम्मी इस तै ये वाले जूते पहरा दो। मखा नहीं बेटे, मखा आज ब्लैक आले जूत्या का टेम है, मैं इन जूत्या के पहरण का टेम है कोनी। तो बोली अक भाई मैं इबे या रोटी खान लगी। और रोटी खांदे खांदे भाई अक्षित यू देखो नौटंकी कर रहा, और यू आ गया था फिर अंदर। उसके बाद यू फिर लग गया था हेलो गाइज, हेलो गाइज करण, क्योंकि यू स्कूल में था आ लिया था। उसके बाद में हम लग गए थे एक वीडियो बनाण। देखो भाई, इसने आटे में जाकर सारा आटा भी खाया और मुंह का भी लगाया। उसके बाद यू लग रहा था नौटंकी करके दिखाण नू, कहा आप मेरी वीडियो नहीं बनाते, मैं भी आटा खाऊंगा। मैं बोली, मखा बेटे तू छोटा बच्चा आटा खाओगा? मखा या तो पागल आटा खा रही। उसके बाद मैंने यू गद्दा बाहर गेर रखा था, क्योंकि इस मैडम जी ने इस गद्दे पे पानी खंडा रखा था। उसके बाद मैंने यू गद्दा सही सेट कर दिया था और इस पर चादर बिछानी रह रही थी। भाई मैंने दो दो तीन तीन कवर घाल रखे, क्योंकि जिब मेरा गुड़िया हुई थी, मैंने जिब घाल लेते बाथरूम बूथरूम कर दे। भाई छोटे बच्चे का कुछ नहीं पता होंदा। उसके बाद मैं लग गई थी अपना मैदा बेण की तैयारी करण, और मैं इस तै नू कह रही थी, मखा तू ना मेरे गेला फालतू मजाक नहीं करा कर, क्योंकि भाई यो बहुत ज़्यादा मजाक करा रही। देखो इसने अब क्लिप किस तरह बना रखी, यू किसी दिन मेरे पे ऐसा बढ़िया तोड़ूंगी इसने कि यू याद रखेगा। उसके बाद या देख लो भाई इसकी नौटंकी, या अक्षित की बोतल है स्कूल की, और या पानी पीन लग रही थी और नू करती, हेलो गाइज, मेरे पास एक बोतल है। और या नमस्ते भी करना सीख गई आज। तो भाई कोई इन दोनों बहन भाइया का अलग तै व्लॉग बनाऊंगी। उसके बाद मैं मैदा बेन लग थी, मैंने पानी गेर दिया था। और हमेशा भाई यू गर्म पानी में भीजे, ठंडे पानी में कदी नहीं भीजता, क्योंकि इसके अंदर घी पड़ा हुआ हुआ है, तो इस वजह तै, ताकि घी जमे नहीं। उसके बाद मैं अपना मैदा बेन कंटिन्यू कर रखा था और मैंने मैदा बे लिया था। भाई देखो, इन आज मेरा मशीन का कवर फाड़ दिया, यू मैंने इन तो उम्मीद नहीं थी ना मेरे गेले यू काम करया। उसके बाद ये लग रहे थे दोनों बहन भाई बिस्कुट खान, क्योंकि भाई मैं इन तै कदी कदी दिया करूँ। ये बोले, मम्मी हम बिस्कुट खान का जी करा। मखा चल कोई बात नहीं, लियाओ, कदी कदार तो मखा चल जाए, लेकिन रोज रोज नहीं। उसके बाद यू लग रहा था अपने दूध पीण खातर गिलास ठाण, क्योंकि मैं इब इन तै दूध देऊंगी। शाम का टाइम हो गया था भाई, भूख लग आई थी बालका नै, तो मैंने दे दिया था इन तै दूध, और ये लग रहे थे दूध में डबो डबो का बिस्कुट खान। उसके बाद यू अपने दिखावे था आप सब ने अपने बिस्कुट कि मैं ऐसे खाता हूँ। और भाई घणा लालच घणा दुखी करा, इसका एक बिस्कुट दूध में गिर जा। उसके बाद मैं लगी थी इस मैदे के गोले तोड़न, क्योंकि थोड़ी सी बार यू मैदा धर कर रखना पड़ा है। उसके बाद यू सही सेट हो जाए, जिस तरह हम आटा बनावा उसी टाल। तो उसके बाद यू आटा सेट हो गया था और मैं लगी थी इसके गोले बनान। और यू फिर मेरे कानी सैन मारे था, मैं नू कहूँ थी, मखा तेरी ये सैन मैं फोड़ूंगी, मखा इन सैना ना ना मारा कर। उसके बाद ये दोनों बहन भाई लग गए थे फिर ते डांस करण, और फिर इनकी फिर दिन की शुरुआत हो जाए, क्योंकि भाई इन्हें खेल पा रहा, लेकिन इन्हें नू नहीं पता कि हम कर के रहे हैं। उसके बाद मैं लग गई थी अपना मैदा बेलन, पाते बेल्या करूँ भाई मैं शाम के टाइम, तो मैं लग गई थी पाते बेलन। और आपने मेरी शिकल ते ही दिख रहा होगा, क्योंकि आज मेरी तबीयत बहुत ज़्यादा डाउन है और मेरे पा बोल्या भी नहीं जा रहा भाई, इतनी हालत ख़राब हो रही, क्योंकि मेरा पता नहीं पेट में क्या हो रहा, तो मेरा पेट बहुत ज़्यादा दुखा, मैंने बोलदी आनी भी तकलीफ हो रही। उसके बाद मैं लगी थी इन पात्या पर थोड़ा थोड़ा आटा छिड़कन, ताकि ये चिपके नहीं, क्योंकि ये चिपक जा भाई। तो उसके बाद अक्षित भी लग गया था मेरे गेला पाते इकट्ठे करवान, भाई मेरी हेल्प बहुत ज़्यादा करवावे। तो यू लग रहा था उरा पाते इकट्ठे करन। मखा ठीक है बेटे, तू थोड़ा बहुत काम करवा दे, क्योंकि भाई इसने मेरी दया सी आ जा जी, मैं लगी रहूँ। उसके बाद या भी आ गई थी, या लगी कहन, मम्मा मैं भी आपके पाते इकट्ठे करवाऊँगा। मखा नहीं, तन्ना को नहीं होंदा। उसके बाद हमने बना दिए थे पाते और घाल दिए थे डब्बे में। इब यू धर के आएगा इनको फ्रिज में, फिर यू राम राम कर रहा। भाई बता रही हूँ मैं, इतना शौक सा लग रहा है। उसके बाद सांझ होगी, फिर मैं लग गई थी सब्जी काटन। भाई मैं टेम ते ही रोटी राटी बना दिया करूँ, 6 बजे। मखा चल तांसला धरया तो है ही है, इब सारा कूड़ा इस तांसले में ही गेर दूंगी। मखा जंगा जंगा गेरन ते एक जगह इकट्ठा करके ना मखा फिर बाहर गेर देंगे। उसके बाद या देखो भाई, या जूठे बर्तन कट्ठन करन लागी बेचारी, क्योंकि या बहुत समझदार छोरी है, आप ठा ठा कै धरया जावै। उसके बाद मन्नै गद्दे तो गेर ए दिए थे दिन में, उसके बाद मैं लागी थी चादर बिछाण, क्योंकि भाई सांझ नै लोटे लाटेंगे भी अर फेर चादर बिछा दिया करूँ मैं इस टाइम सी, क्योंकि तड़की दूसरी बिछी मिलेगी अर शाम नै दूसरी बिछी मिलेगी, क्योंकि मेरे बाळक हाल इसा बणा द्या कमरे का। उसके बाद अक्षित कूणे में बड़ कै लाग रहा था चादर सही करण, अर उरां तै मैं खींचण लाग रही थी। और देखो, हमने दोनों मम्मी बेटा ने चादर बिछा दी। उसके बाद या देखो, फेर उल्टे काम करण लागी अर मैं इसतै लागी कहण, मैं बर्तन नी धर कै आंदी, तू फेर बर्तन धरण चली गई। उसके बाद मन्नै कर दी थी रोटियां की तैयारी, सब्जी तो मन्नै छोंक दी थी अर मैं लाग रही थी आटा बनाण। आटा बना लिया था। उसके बाद यो देख लो भाई, या मैडम जी के कर रही है, कटोरियां में एक में चून घाल्या बैठी थोड़ा सा, और एक में पाणी, और या नू कह, मैं हलवा बनाऊँ मम्मी आपके खातर, आप हलवा खा लियो। मखा ठीक है, पेट तो मखा मेरा दुखन लाग रहा, और मखा तू मेरे खातर हलवा बना। भाई बाळक मेरे सारा दिन काम लागे रहे, इन बेचारा नै 1 मिनट की भी फुर्सत नी लागदी। उसके बाद मेरे पतिदेव शाम नै मैदा लेके आए थे, तो मैं लाग रही थी इसनै ड्राम में घालण, और ड्राम में भाई थोड़ा सा गिर गया था, माड़ा सा कती एक चुटकी, क्योंकि